दर्शन दे दिया वे नी, तो कितो आनंद वे। लेकिन अपनी आत्मा है उनके प्रति बहुत रोती है। क्यों मिनख मिनख मोकळा, मिनखों तणो सुगाड़, जिन मिनखों में मिनखपणो वां मिनखों रो काळ। जय हो। मिनख तो घणा ही हो, हाँ। लेकिन मिनखों में मिनखपणा रा अगर गुण है, हाँ। तो संत उन्हें ज कहवे वो मिनख है। हैं? जय हो। तो आज अपने बीच में इनो सत्संग रो उजाळो कितो है। गांव हरिया माली रे मायने। बठे जयरूप जी रो गांव। महिमा आपरी वही चारूं चावी ओ। महिमा, यानी गुणवान आदमी वे, जिने ऑटोमेटिक नाम वे। नाम करनो बड़ो दोरो है। अरे थारे मिंदरिये उजाळो कायण रो। आई माता रे मंदिर में वो उजाळो केड़ो है? सत्संग रो उजाळो। इन जागरण में कितो उजाळो बतायो है। कि जरूर की थे भी थोड़ा मोरे सभा में पधारो और सत्संग रो आनंद लो। अपन दिखे कोनी फिर भी वे देव जोड़ी में अगर गियाड़ा वे तो जरूर अपन ने सभा में। अरे थारे देवरे उजाळो कायण रो। थारे देवरे उजाळो सत्संग।